मन हरदाव छ, एक 25-30 वर्ष आंग रामराव बापूर सोबत घणो फरमेलू छू कर्नाटका। गामन गाम फरमेलू छू, तालुका जिल्हा फरमेलू छू। पण बापू केतो तो, म्हणजे सेवा भाया केतो की मा गोरमाटीन म केसुलानाई मोरायू। आज तम केसुलानाई मोररे छो, देखन गदगद वेरू छू म खूप। तालिया, तालिया, तालिया मारी भेने। हा, नो। खरं, खरं, आपण भाग्यवान छा। रामराव बापूर आशीर्वाद भयंकर मोटो आशीर्वाद। तमने तो लाभो, पण मन लाभो छ। मन खासदार करे माई एक तो रामराव बापू अन कर्नाटकेर लोक। वाह, वाह रे वाह, वाह रे वाह। कर्नाटकेर लोक का करो तू? मार तो यवतमाळ मतदारसंघ छ। जय सेवा। पण कर्नाटकेर लोक जो मुंबई, ठाणा, कल्याण, पुणा, ये भागेमा जो वसरे छ, वो मार मोर्चा ना देते, 1-1 लाखेर मोर्चा काढो। हमारा बापू केरो तो, रामराव बापू मारे मोर्चा नातो तो उपोषण कर मेलो, दिल्ली ताणी चलगे, ये से वाते बावजूद मा ये वातेती मा खासदार बणो, अब तुम काई तो MP को तो सांसद, लोकसभाम गो, ओरे बाद MLC बणो, ई से तमाम कर्नाटकेवाळे आशीर्वाद छ। अन अब ये कुणा पण आशीर्वाद दे दो, 9 तारखेन मोटो मोर्चा तमारो। कता दादरेना, तमार नातेवाईकेन निरोप दो। 9 तारीखेन आंगळ मिनाना शिवाजी पार्क, जता शिवसेनारो दसरा मेळावा छ, वो ठिकाणी एक वेळा आपणे समाजेन मा जर धक्का दिनो, तो देशेम कोनी, जगेम तम बंजारा समाजेर नाम चलो जाय। कारण म तमेन सेन विनंती करूं तो हमार विशेषतः शंकर भाऊ, शंकर पवार विनंती करू छू। हमार खास तू फॉरेन वेरेन मत जो बापू, गोरगरीब वस्तू थांबजो 8 दन, नंतर चलो जाय। आणि खासदार साहेबांनी विनंती करू छू, तम नेहमी आवछो, वतेर लोक आवछ, वतेर लोक जातेर दाखला कोनी मांडरो ना, कत्तीच छेनी नी, न SC, न ST, न OBC, न EWS। आणि सबच्या मॅट्रिक शिकरे छ, कॉलेज शिकरे छ, आपण कनाई विचार करानी वने वासू। फक्त आपण वनेना अच्छा लायरो, वोटिंग कर लेरो, छोड़ देरो, हनो कोनी। अब तुमने दोईना ताकत लगायेर छ। आणि या मोर्चा पहिल मागणी रेवा छ, वो ST मागणी मळो मत मळो। आगाडी कर्नाटकेर लोकूना वता, अतेती जो मायग्रेट वेलो के मेले छ राम, वनेना जाते दाखला मळी जाव छ, येरो छू, ये दोई नेतान म केरो छू। की आपणेन ताकद लगाव लागिये। म एक वात केना बा, जास्त वेळ छे, भूक मने लागरी छ। जेती एक दी वात म तमेन नक्की केऊ। खरोखरच आपणो समाज धन्य छ। धन्य का छ? सेज वाती छ। श्रेष्ठ संस्कृती छ आपण। काई? श्रेष्ठ। आपण सेती श्रेष्ठ छा, आपण बामणेती बी श्रेष्ठ छा। मारो तालिया, तालिया मारो। हा ना। का केरो छू मा? हा ना। ये देशेरो इतिहास की खोटो लगावो छ। ये देशेरो इतिहासेमा हमार नाम बुरू नाके। अरे तिरुपति बालाजी केन कछ? ये देशेम कोनी, जगेम सेती श्रीमंत सो तिरुपति बालाजी केरो छ? गोरमाटी तो गोरमाटीरो आपणो छ। हाथीराम बाबा ढूंढ काढो छ। अन वो हाथीराम बाबा हजारों एकर प्रॉपर्टी तमारो कति नाम छे। तमारे एक मनक्यान डायरेक्टर ले सकेनी। आज परिस्थिती छ। बाबा लक्ष्मीशाह बंजारा कोण रहा? 90 गुरु तेग बहादुर जी। जो हिंदू असू, स्वतः मुंडी कटा लिदो, पण कोनी बणो, ए मुसलमानेरे माई गो कोनी। वोरो धड चांदनी चौकेमा मुंडी छाप टांगे ते। वोरो धड लातानी आपणो घरेन अग्नि संस्कार कीदो जको कुण छ? लक्खी सा। बाबा लक्खी सा बंजारा आपणो छ। सेवालाल महाराज काई नानक्या सरके। प्रत्यक्ष देवीती बोलेवाळो। देवीती बोलेवाळो की याडी म करूनी वाया, म केती वाया करू। 6 महिना भाया भाया करता। कवडी कवडी वात केगो, कवडी कवडी वात आपणेन देगो। ए से तिरुपति बालाजी लेलो, आपणे हाथीराम बाबा लेलो, बाबा लक्खी सा बंजारा लेलो, सेवालाल महाराज लेलो। आवडा आवडा मनक्या केरी कन छ काई? प्रत्यक्ष देव आपणो हाथीराम बाबा भी तिरुपति जेन आपण देव समजातो ती चौसर रमेलो छ। अन चौसर रमेर वो टोप जीत लीदो, सोनेर टोप जीत लीदो। ई काई खोटी वात छ काई? आणि करन धन्य छो तम, धन्य आपण छा। अब एक आरक्षण लढाई लढरो छू।